एबे एबे तते देखुची एबे एबे तते छूची एई बाटे तो बासना सते बही जाऊची एबे एबे ड्रीम देखुची एबे एबे स्माइल करूची एबे मो छाती भितरे किछि होची दुनिया रे तू एका मोरा मो आखे खोजुची धीरे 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 तते भल पाउची धीरे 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 तते भल पाउची नक्शा जीते तो देह भरी चीजे ढल ढल सुढल तू लागू सते इंद्राणी मन काई आज हाजे ता प्रेम रे मु भीजे धीरे धीरे हृदय मो कहछि तू कहानी एबे एबे लाइक करूची एबे एबे स्वीट लागुची एई एबे ए पवनटा कही जाऊची।